हेलो। अरे का पूछे के बाबा बिजनेस का कस चलता ना ना दे का बानू देखो 500 रुपया लगावे के बा कम से कम 1 क्विंटल सरसों के तेल तारा मिली 500 रुपया में। और लंदन से लेके आइल बनी बिया हुए हो 1 क्विंटल ना ना हमें कुछ कोनो हके नहीं अब ज्यादा हलहू नहीं के मेन बात देख हाला ना होखो न तो हम अपन जो सरसौआ होला न वही में 10 गो थान बो देले बनी तो हमें लगा तो 6-7 गो तो बेचा गइल बा एगो 2 गो बावे चुरा के रखले बनी तो एगो तो सड़ुआने भेज देम और 2 गो बावे तो 2 गो देखो तनी ये नीमन के पैसा दी तो देहल जाई वैसे तो 500 रुपया रखले बनी ओकरा के 1 क्विंटल माने 2 गो में कम से कम 2 क्विंटल तेल माने हाँ 1000 खर्चा करो 2 क्विंटल तेल ले बाबू। अरे मुखिया जी प्रणाम। प्रणाम प्रणाम। रख रख मुखिया जी आ गइल बाबू बैठी बटरी ई कहनी बरेजा ही है रास्ता जइनु। हाँ बरेजा तो जइबे करी। अच्छा जा बरेजा है जाके है नहरिया। हाँ हाँ आ नहरिया पर से उतरम न जैसे। अच्छा आ नहरिया पर से हनुमान जी के मंदिर बा मंदिरिया बैठे बरहम बा। हाँ ओ जी गोड़ लागले ओके बा। हाँ हाँ ओकरा पीछे मुके जो देखते बनी सीधा हाँ वो देखत तनी हम हाँ वो देखत तनी गछिया उछिया बड़ी स बरेजा का कर देता नहीं जी जा तनी कुछ राशन पताई की भी मामला रहला तो सुनी है कि एकमा से रोडवा ना पकड़ के सीधे जयपुर से निकल जयपुर होते हुए जयपुर के बाद बरेजा होंगे और धर्मपुरा बरेजा कुल होते हुए हैं तो सोच रही है नु कि ए नहीं से निकल जाए। ठीक है काहे के उतने के घूमे जाओ तनी का बाकी व्यवस्था जोन बाटे तनी सस्ता उस्ता मिलत सस्ता मिलेला हां तो तनी वही से राशन पताई लिया के भर देतनी ना ना वो तो बढ़िया भाई वो है सब सोचनी है कि तनी है अब वही है लगन पताई के दिनों आवता तो घर में कब के पाहुन कब कुटुंब परिवार के कब का के सुननी आखिर फोन पर बतियावत रहनी है। अच्छा हाँ बतियाओ तने हाल चाल लेते रहनी हां फोन आ गइल से तो बहुत हाँ कहीं बैठ के अपन हाल चाल ले लेला आदमी हो गइल बा वही में अपन तनी सुख चलत हवे और कोनो बात नहीं ना ना सुननी हरो कहत रहनी है के उसे की कादो 5 गो 7 गो गाछ बोले बनी धीरे धीरे हां हां धीरे धीरे दी कादो कहनी है कि 1 क्विंटल कादो देता 2 गो गछिया में हाला हो जाई तो गड़बड़ा न जाई गड़बड़ा जाई कोनो चीज सिगरेट रखल जाला तब जाके होला। सिगरेट में अरे सिगरेट में ना नो सेक्रेट रखल हां माने सेक्रेट बक्सा है। अरे बक्सा ना गुप्त रखल जाला कोनो बात गुप्ता जी के यहाँ अरे गुप्ता जी ना गुप्ता जी हम ज्यादा पढ़ल लिखल आदमी के भाषा है हमनी के ना बुझे। अरे पढ़ल लिखल के भाषा थोड़े हो हां तो छुपा के रखल जाला। अच्छा छिपा के हां ओकरा के छिपा के रखल जाला ओकरा के गुप्ता जी कहल जाला। अरे गुप्ता जी ना का गुप्त रोग होएगो होला गुप्त रोग अच्छा अरे मुखिया जी हां उहे लोग अरे गुप्त रोग दोसर चीज कहाला गुप्त रोग दोसर कहाला हां गुप्त रोग तो बात के गुप्त रखे खातिर गुप्त चीज के सीक्रेट छोड़ ना गुप्त सुप से हमरा का मतलब बाटे में हां बतिया कहीं हां सीक्रेट रखल जाला सिगरेट में रखई सर सिगरेट में ना रखल जाला बात सीक्रेट रखल जाला सिगरेट बक्सा छोड़ दे छोड़ी ना हटाई ना उससे क्या मतलब है जब रहुआ हमारे सामने बनी। अरे तो धीरे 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 ना हमको देखिए का भइल की हां लंदन गई रहनी रहुआ मालूम है बा हां लंदन तो एक बार गई रहनी हां सब जैकेट ई सब हो जे के हां प्लास्टिक के हां से प्लास्टिक ना हमारा तो का माने ओसे बड़ा मुलायम लागत है मुलायम लंदन पैसा लगल बा तो लागी ना पैसा लागल बा पैसा तो लागल लंदन गई रहनी तो जी हां एगो ना देखल नहीं सरसों के खेत सब रहे। अच्छा तो ऐसा एगो बिया लेके आइनी हाँ कि बुझ जाए कि सरसों खानी लागी बुझेंगे सरसों के लगता है हाँ सरसों हाँ यही सरसों खानी लागी। अच्छा वही लेखा हाँ लेकिन उनमें बोतल टांग दे के बा। अच्छा आ बुझ जाए कि 500 रुपया अभी रख ले बनी एगो थान की। अच्छा आ फुला गइल बा ओकरा के लेके जाई आ में बोतल खाली माने सरौरा नु सवेरे सांझ बोतल जे गाय दुहाले नु हम सवेरे शाम वो सरसों के फूल के दुहत रही। अच्छा सरसों ओमे छेनी रही छेनी ना रही तो 1 मिनट आई दिखाओ जी जी आई
अब देखिए सरसों के खेत बा। हाँ सरसों हैं हाँ। आई है जी। अब हाई देखी, हाई देख का हो है का हो तो सरसों के तेल है तेल हनु। हाँ। आई कहाँ से होता है कहाँ से? पुलवा में से टप टप गिरता है। अब देखी हाई फूल ह, फूल हनु। हाँ हाँ हाई कोढ़ी ह, हाँ एकरा के हेंगा बोतल में डाल दे के बा। अच्छा ठीक बा। हाँ हाँ अब एकरा के छोड़ दी अच्छा हैं। हाँ अब ई का करी, ई भरत जाए। देखी इतना तेल आ गइल बा। अच्छा इस सवेरे ही लगौनी है का? हाँ दिन भर में तो भर जाए पूरा दिन भर में 2 घंटा में भर जाई। 2 घंटा भर जाए। हाँ अब है 2 थान बा। हाला नहीं करेगा ना तो हाला हो जाई। अब यही में कम से कम है 1 क्विंटल है दी तेल, 1 क्विंटल है दी तेल है। सब में 10-10 लीटर बावे तेल है। सब में 1 क्विंटल दी। ओतनो धीरे नहीं बोले के, तनी तेजी बोल सकता हाँ, हाँ। नहीं। 1 क्विंटल दी। 1 क्विंटल अरे इतनो तेज नहीं बोले के। महाराज कहीं का सुनी ना एगो काम सुनी मैंने 1 क्विंटल तेल दी। 1 क्विंटल दी हैं? 1 क्विंटल माने ई तेल में भर जाई। हाँ। बाद रुआ बेचत रही ना। लागल कितना 500 500 1000। अब बेच कितना दे? कैसे लीटर बा रौरे बताई? कम से कम 150 रुपया 160 रुपया लीटर। अरे 100 रुपये लीटर बुझी ना। 100 रुपया लीटर बुझी 1 क्विंटल के हो गई 10,000। 10,000 आ दूसरा क्या गया 20,000। तो 2 गो और रौरा लगैनी कितना? लगौनी 1,000। 1000 रुपया लगैनी। हाँ। भइल कितना 20,000 के। 20,000। तो 1000 घटा दी तो कितना फायदा होइल? 19,000 के। ऐसा फायदा कहीं मिली? सुनी ना तो अब की लंदन जाए तो हमरो के ले आना दे। लंदन का जाए हो ले जाई 1000 रुपया दी आ ले जाई बे तो रुआ दे दे हमरा के। अब रौरा अच्छा गांव के मुखिया हई। अरे। रौरा इतना मान ली लोग के कितना लोग के कोटा काट के हमनी के देले बानी। हमर बाबू ए बाबू हाँ? ए बाबू तई हमरा के 2 गो देव की एगो कितना पैसा बा रौरा लगे? हमरे पैसा बाटे तो रोवे लग थाना में 2 गो नु हम तो बाटे। 2 दे तनी ले हैं? जाई ले जाई। हमरे के तेल उल चाहिए तो हम 4 बोतल रौरा ही मंगवा से ले ले महाराज। हैं? 150 रुपया लो मुखिया न होई रौरा। हाँ। हाँ? सुनी ना 2 गो थान हमरे के हाँ दे तो दी। बस हो 1000 गई। बा? हाँ तो बस हैं? हाँ सुनी ना आप दे दी। देखिए हाँ हाँ हाई वाह इतना तेल ई तेल राउर है कि हमारा? हाई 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 इधर तेल हो गई। अच्छा ई तेल ठीक बा। हाँ ई तेल हो हाई गइल। फूल हो गई। हाँ ठीक बा। हैं? हाँ चल ना ई तो दाढ़ी से अलग हाँ हो हाई गई। ले हो गई। हाँ। हैं? हम्म। अभी हम रउआ के हाला मत करे होने चली। एकरा के उखाड़त में अगर रउआ देख लेम नु हाँ तो नजर लग जाई। हमार नजर हाँ लगी। रउआ हैंग करी। हेने ताकि हेने हैं? धरी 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 एकरा के तोप ले तनी टोपली तोप ले तनी एकरा कहीं देखाए मत। हैं? ठीक बा? ना आराम से जाई। हाँ आ एकरा के लगा के हाँ। एकरा के टांग के एमे फुलवा डाल दे। डाल दे। ठीक बा? हाँ आ सवेरे सांझ ई देवे के शुरू हो जाई। ठीक बा ठीक बा जाई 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 ठीक बा। जाई। मुखिया जी प्रणाम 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 प्रणाम। प्रणाम प्रणाम। ठीक है 2 गो सरसों में 1000 मिलल। चलो नया साल के पार्टी रही पार्टी। जल्दी भरा भगवान की हम जाके टीना में उझिली केहू देख ली तो बहुत दिक्कत बा। देखी तो नहीं एकांता में एने आके करते नहीं। साले जीवन में ऐसा चीज सुने के भी ना मिलल हो, देखे के तो बातें अलग बा। उ तो कह कि मंगरुआ गइल लंदन की सभे के फायदा होता। लंदन ना जैतनु तो बहुत प्रॉब्लम रहला। अब है भैया आई जौन बा रहू लोग ई लोग लंदन जात रहला साथ संगत के असर बा कि चल गइला ओकरा साथ संगत से देखी कि गांव के कल्याण हो रहल बा। हमार पूरा तेल पर तेल है वो जे ना गई रही त कैसे ले आई? जय भगवान भरल कि ना ना धीरे धीरे भरता। ठीक फोन कौन के बा? हाँ हाँ है हाँ हेलो हाँ सुना ना एगो बात जान ताड़ू। अब तारा तेल के कमी ना हुई। किननी है सरसों के गाछ
सरसों गाछ लंदन से बिया आई रहा मंगरू के लगे उ जान तो पेरवावे ना जाए के पड़ी गछिए में बोतल टांग देला पर कैसे लबनी में ताड़ी टप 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 चुअत रहेला वैसा ही एक लबनी बाटे डायरेक्ट तेले निकलता वही में जौन बानू 2 गो थान बाँच रहा बस कीन लेनी है कीन के गछिया में अपना ओकरा के एकांता लगा दिल ना तो लोग चुआ के सब खराब कर दिनू चुरा लिए से गछिए ऐसे वही में धैले बानी चूँकि धरे के पड़ता तो सुनो ना नाश्ता तो नहीं कैले आई नहीं बानी रात के खाना खाए का बनैबू हाँ एक बार रातिए के खाए कहे कि जानते रुई छोड़ देला पर लोग चोरा ली आ फिर दिक्कत हो जाई अभी हाथ में लेके एकदम घुसौले बनी बैठल बनी हाँ एगो गछिए 1 क्विंटल तेल देता 500 में एगो हाँ हाँ किस्मत जाग गई बा हमने किस्मत जाग गई हाँ ठीक बा रखा ना रखा जय भगवान जय भगवान साला चुअत कहाँ बा ओ तने तो बाटे समय लगी कोनो देखत नहीं क्यों बताओ ना सांझ हो गई किरिन डूबता अब बताओ ना उतने के उतने बस साला कैसे गलती कर दिल कहाँ बढ़त कहाँ भाई ए तो उतने बाटे हमरा बुझाता कि साला बहुत दिक्कत कर चली का ओकरे के यहाँ ओकरे के यहाँ चलत नहीं साले के इस साले हमरा बुझाता कि हमरा के ठगले नहीं के ठगले ना होई कुछ होई नियम कानून ऊपर ए मंगारू मंगारू लौकत नहीं थे मंगारू ए साला इ तो लौकत नहीं जब हम करी तो का करी अतने बा का हरी कहाँ गोई मंगरू इस साला हमरा के ठग देलस बुझाता इस साला बतावा ना इस साला वही में ओकर देत रहा हमार काहे नहीं खे दे 1000 के पेड़ किननी है साले के 1000 के पेड़ किन ले बानी या भगवान अब हम का साला ठग ले साले बेटा जाइए नु बेटा है तो साले मूड़ी ना फोड़ दे तो जाऊ कहता कुकुर सारे ए साला पता न कहाँ छोड़ा जाए साले ऊपर पर साले